जय जोहार संगवारी हो, मैं अजय कुमार नेताम, स्वागत है आप सबके मोर चैनल में। आज मैं आप मन ला सिखाने वाला हूँ कि आप मन मोबाइल में हारमोनियम कैसे बजा सकत हो। बहुत अच्छा टॉपिक ये है, काबर कि जेकर मन पास हारमोनियम नहीं है, ओमन अपन मोबाइल से भी हारमोनियम बजाए बर सीख सकथे। त आवा संगवारी हो, देखथन कि आप मन मोबाइल से हारमोनियम कैसे बजा सकत हो। वीडियो में आगे बढ़े से पहली अगर आप मन चैनल में नवा हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन के घंटी ला दबा के ऑल नोटिफिकेशन ला सेलेक्ट कर लो, ताकि आप मन ला मोर हर वीडियो के अपडेट मिलत रहे। आवा संगवारी हो, देखथन आप मन ला मोबाइल में हारमोनियम कैसे बजाना है, मैं आप मन ला बता देता हूँ। चलथन मोर मोबाइल स्क्रीन में। मोबाइल से हारमोनियम बजाए बर हमन ला एक ठो ऐप की जरूरत पड़ही, जो प्ले स्टोर में मिल जाही, हारमोनियम करके। ये वाला ऐप मैं इंस्टॉल कर चुके हूँ, देख लो। ये कुछ ऐसे इंटरफेस आगे। ये हारमोनियम हरे, मोबाइल से हारमोनियम बजाना वाला, है ना। यहाँ से स्क्रॉल होही है, मतलब सप्तक एकर चेंज होही यहाँ से। ये मेर ले कपलर चालू होही, कपलर मतलब डबल आवाज दिही, जैसे कि कपलर बंद है त सिंगल आवाज आवत है, कपलर चालू होगे, डबल आवाज आवत है। ये प्लस माइनस छोटे बड़े होही रीड मन हा, ठीक संगवारी हो। अउ एमा अउ थोड़ा सेटिंग है ये, जैसे कि ये वॉइस चेंजर है, ये फीमेल वॉइस में रखे हूँ मैं अभी, काबर थोड़ा ज़्यादा साउंड आथे ओमा फीमेल वॉइस में, इसी टाइप से। एला मेल वॉइस में करबोन तो थोड़ा बेस आ जाही एमा। ये दे, एमे रिकॉर्डिंग के भी ऑप्शन दे, आप मन कुछ भी बजा के रिकॉर्ड कर सकता हो। ये बहुत बढ़िया ऐप है संगवारी हो, एला आप मन ला डाउनलोड कर लो। एकर जरिए आप मन हारमोनियम बजाना सीख जहू। त आवा देखथन एला, मैं कुछ प्ले करके बता देता हूँ आप मन ला कैसे बजाना है एमा। प्रोसेस तो सेम रही, जैसे हारमोनियम है सेम वैसने बजाना है हमन ला, कोई एमा एफर्ट लगाए के जरूरत नहीं है। अगर आप मन बजावत हो तो देख सकते हो एला। मैं आप मन ला कुछ प्ले करके बता देता हूँ। तो देखिए संगवारी हो, बहुत बढ़िया ऐप है। एकर जरिए आप मन हारमोनियम बजाना बिल्कुल सीख जहू, एमा कोई दिक्कत नहीं होय आप मन ला हारमोनियम बजाए बर। और अगर आप मन नवा नवा गाना सीखना चाहत हो हारमोनियम के, तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो। ओमा मैं ढेर सारा पियानो ट्यूटोरियल वीडियो डालत रहता हूँ। तो ठीक है संगवारी हो, आज के लिए बस अतका ही। वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक कर दो और कमेंट में मोला बता सकत हो आप मन कि आप मन ला अउ कौन से टॉपिक में या कोई भी गाना के ट्यूटोरियल चाहिए होही छत्तीसगढ़ी गीत के। त जय जोहार संगवारी हो, वीडियो देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद।